जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं। तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाए लग गे। काकर? चंद्रहास। अउ ओती बिसिया कुमारी के एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़, अइसे, अइसे, माता मान, अछरा दे, धरम अछरा, जियत हन ते अछरा नइ देबो या, ये दे, मान ले दूल्हा हे, मोर थोरे बाढ़ही वो दाढ़ी मेछा वाला, ये मन नेवतहा रे, कोन जनी जनगणना म नाम नइ हे एकर। अब मैं पूजा करई हंव, को धर्म काम होथे, पूजा नइ होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया देथे, ला झन बलाहू या अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। कइसे? सगाथे तेकर कइसे व्यवस्था करथा? खीर पूरी, बड़ा सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ती जाथा। कई प्रकार के सगा हे। कइसे? त वो देवता आहे त कम से कम लक्ष्मी ला समर्पण करबे। अउ समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में हमेशा मोर निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़ाइन, उहाँ ले मंगल गान शुरू कर दिन सुंदर ददा। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे, तेंदू उतनी बनाथे वो। अंते तंते गाय के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे, नौहा खोरा। नौहा खोरा, धोती, शेरवानी, बंगाली, अइसने वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टांग भी नहीं तई, अब्बड़ सुंदर हे देखने, अइसे। हे नहीं, ये देखना, देख। अइसे वाला मौर बांधो, अइसे। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बनवा बनवा। अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा। अइसे वाला मौर बांधो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना में अब्बड़ अंतर हे। पहिली गाना तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे, राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली हीरो हीरोइन। अब के ते बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। कोन ला भगाही, ये तमाशा हो गे हे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं। अउ ते गाना बनाए बनाए भैया दूसरा बिगड़ गे कही। त एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागत हे कथे, ठंडा लागत हे अउ कइसे लागत हे, तोला लागत तइसे ओला लागत हे। पहिली पति बर गाय त भगवान ल समर्पण रहेगा। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती निकले लग गे, ए पारा ल ओ पारा पहुंचिन ददा। विषया कुमारी अउ चंद्रहास बइठे हे, धर्म टीका आरंभ हो गे दोनों झन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करत हे विषया कुमारी बहिनी, आज ले पहुना हो गे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। बहिनी ल विदा कर दी। हाँ। दाम्पत्य सूत्र जुड़ गे, चंद्रहास अउ विषया कुमारी, ये दोनों झन ल कहे लग गे, अभी मत जाव, हमर पिताजी ला आन दो, ओकर बाद तुमन चल दो। विवाद करे ल कहे रहिते, कर दे, जाते ही, हाँ, राजकुमार को विषया दे देना, दे दिस, कन्यादान कर दिस गा। अब दोनों चंद्रहास अउ विषया कुमारी, ये दोनों दाम्पत्य सूत्र जुड़ गे, उही महल में निवास करे हे। दू चार दिन बीत गे ददा, ये राजा उहाँ आनंद से हे रे, बेटा मदन, लिखना समाचार मालूम हो कि जाते इस राजकुमार को विष दे देना। हाँ, वो तो गिस होही अउ डेमोक्रान दे दिस होही कहा। वो आनंद होके उहाँ, हाँ, समय बितात हे। कइसे नइ आत हे मोर पुत्र ह महाराज? अरे भई, राजकुमार हे, जवानी अवस्था हे, हे नी? दोनों राजकुमार मिलिन होही तो आराम करत होही। ले महाराज, अब मोला आज्ञा दे, मैं जाहूँ तब भेज दूहूँ कहाथे। वो तो षड्यंत्र रचे रहे। वो मने मन में हाँसे, दृष्ट बुद्धि ये निया, वो डेमोक्रान पी डारिस काला ही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मारने वाला बचाने वाला बड़ा हे ना। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। मारने वाला, बचाने वाला परमात्मा हे। इकर दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, पति पत्नी समय बितात हे, ओतकी जुवार नगर में धृष्ट बुद्धि के आगमन होइस। आगमन होइस तो नजर सजे हे गा, तोरन पताका लगे हे रे, ये तोरन पताका लगे, कोई उत्सव मनाय। हाँ, मैं चिट्ठी भेजे रहेंव, अउ वो दुष्ट मरिस होही कहिके, दुश्मन मर गे कहिके उत्सव मनाय हे कहाथे। वो का करे हे तेला का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन पताका लगे हे, घरो घर सजे हे, राजमहल ल देखिस त उहाँ मड़वा लगे रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ये का विवाह मंडप लगे, हो सकथे काकरो विवाह कर दिस होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मदन जानिस पिताजी आगे कहिके, त स्वागत करे लगे, आओ, आओ पिताश्री आओ। हाँ, प्रणाम करिस अउ पाँव परिस तब कहे लगे, बेटा, हाँ, हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माता जी मन के ओर से, हे नी, द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर चंद्रहास अउ विषया कुमारी समय बितात हे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, एमन पछुआ गे रहिन नेवता में। अभी आत हे, दुल्ही दुल्हा त हावे, तो बिदत होएच नहीं हे। हाँ, तो धर्म टीका अर्पण करत हे पचरतन। हाँ, दान अर्पण करे हे हमर साहब मन के ओर से। हाँ, हुलेर डड़सेना अउ दुर्गा, हाँ, माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अउ थारी चढ़ाए, थारी पचरतन वाला, हे नी? अब बेटी माई ल देथे नहीं वो, दई बाप बन के सुंदर, अब धृष्ट बुद्धि त नहीं हे उहाँ, त हमन कर देथन चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण करिन अउ शादी होय त धृष्ट बुद्धि आ गे। अई तब मदन कुमार स्वागत करिस, आओ पिताजी, ये समय अब्बड़ दिन लगा दे। हाँ, मेहमान नवाजी, अब कइसे करे भाई, समय लग गे। मैं पत्र दे रहेंव ते मिलिस मदन? कथे, हव पिताजी, पत्र मिलिस, लेकिन कइसे उटपुटांग लिख दे रहे गा? कथे, अरे, उसने उटपुटांग के बातेच रहिस, वो काम ला पूरा करे? कथे, हव, वो तो तोर चिट्ठी मिलिस अउ बिहान दिन कर देंव पिताजी, वो काम ला। कथे, शाबाश। अइसे किहिस त तो मदन कथे, त उसने उटपुटांग लिखे के गा, बेटी बहिनी कोई उसने चीज हे, उटपुटांग बर बिहाव करे के। ये बर बिहाव किहिस तहन काकर? कथे, वो भेजे रहे तेकरे सान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कइसे बात करथस रे? कथे, ते लिखे रहे तइसने कर देंव मैं। कइसे लिखे रहेंव? हे नी? बेटा मदन, जाते इस राजकुमार को विषया दे देना। तइसने थोरे धरा देते भाई मोर बहिनी ला। तब ये बर बिहाव करे हंव, काली कन्यादान करे हंव, अउ आराम हे, ते आशीर्वाद देबे तहन ओमन जाही अपन घर। कइसे करे? कथे, शादी कर दे, जाते ही विषया दे देना। त मैं तो उसने नइ लिखे रहेंव, चिट्ठी में तो लिखा हे पिताश्री, ये देख। पढ़िस गा बेटा मदन, लिखना समाचार मालूम हो कि जाते इस राजकुमार को विषया दे देना। मैं तो विष लिखे रहेंव, ये या कहाँ ले आगे, कहाँ हो? विष मतलब जहर। मैं तो विष लिखे रहेंव, ये विषया कइसे होगे?